जय महाबली हनुमान। चैत्र मास के शुक्ल पक्ष की पूर्णिमा यानी आज 29 अप्रैल को हनुमान जन्मोत्सव मनाए जात हे। सुबह ले ही हनुमान मंदिर मन म लोगन दर्शन करे बर पहुंचत हे। रायपुर म घलोक हनुमान जन्मोत्सव के मौका म मंदिर मन म महाआरती, भंडारा, सुंदरकांड पाठ, हनुमान चालीसा पाठ अउ रामचरित मानस पाठ करे जात हे। त संगवारी हो, हमन पहुंच चुके हन रायपुर के गुढ़ियारी स्थित हनुमान मंदिर म, जेहा बहुते ज्यादा ऐतिहासिक मंदिर हे। त आओ चलथन, भक्त लोगन ले बात करे के बाद आप ला हनुमान जी के दर्शन कराथन। जय जोहार संगवारी हो, मया के बोली म आप मन के स्वागत हे। मैं आप मन के साथ नारायण पांडे। आज हमन आ चुके हैं हनुमान जयंती के अवसर म रायपुर के गुढ़ियारी स्थित हनुमान मंदिर म, जेकर दर्शन आप ला कराने वाला हन अउ कुछ भक्त ले आपसे रूबरू कराबो अउ एकर बारे म आप ला बताबो। त आवो चलथन अउ भगवान हनुमान जी के दर्शन करथन। जय जय श्री राम, जय जय श्री राम। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं गुढ़ियारी स्थित हनुमान जी के मंदिर मा, जेकर सामने एक स्टॉल लगाए हे भैया मन हा, ओखर ले बात करबो। का नाम है आप मन? मोर नाम अजय यादव। कब ले लगात हो यहाँ पे? मैं 32 साल हो गए मोला दुकान लगाए पर। ए बार कैसे हनुमान जयंती मनाए जात हे? यहाँ बहुत उत्सव से मनाए जाते हैं हनुमान जन्मोत्सव, आरती, अभिषेक, भंडारा, सब कुछ बहुत अच्छे से होता है। इधर ही तको भंडारे का आयोजन करे गए हे? जी, बहुत बड़े, भारी संख्या में किया गया, कम से कम 20,000 से ज़्यादा लोगों की व्यवस्था किया गया है भंडारा के लिए, और सबको शांतिपूर्वक से लाइन बाय लाइन भंडारा का प्रसाद भोग खिलाया जाता है। हनुमान भगवान के, जिस गुढ़ियारी स्थित जो हनुमान भगवान है, ओकर बारे में का जानते हो आप? यहाँ हनुमान जी 400 साल पुराने हैं, जो यहाँ से वो उत्पन्न हुए हैं। मनोकामना सिद्ध हमारे प्रभु जी हैं। जो भी इच्छा करके अब यहाँ पे आते हैं, पूरा पुण्य होता है। और यहाँ बहुत दूर से लोग आते हैं, मन्नत लेके आते हैं, पूरा करके जाते हैं और खुशी खुशी भंडारा भोग करवाते हैं। अच्छा, इधर ही आप मन का मांगे हो? बस सुख शांति रहे, सबको जो दुख तकलीफ हो रही है, सबको दूर हो जाए, मनोकामना पूरे और सुख शांति का बने रहे, हिंदू राष्ट्र बने, धर्म हमारा। तो संगवारी हो, ये मन रिहिन से यहाँ स्टॉल लगा रहिस, जेकर ले हमन बात करेन, अउ लोगन ले बात करबो अउ भगवान के दर्शन आप ला कराबो। तो संगवारी हो, हमर बीच हनुमान जी के एक भक्त मौजूद हवे। का नाम है आप मन के? मोर नाम अमित महेश्वरी है, मैं गुढ़ियारी में रहिथों। गुढ़ियारी में रहिथो, आप कब ले आत हो यहाँ पे? मोला तो लगभग 25 साल हो गए मंदिर आत हों। कैसे आस्था रखथो भगवान के ऊपर? बिल्कुल, हनुमान जी के ऊपर तो सभी सनातनी का आस्था है, और मोर तो बहुत ज़्यादा ये मंदिर में आस्था है। और मैं प्रतिदिन यहाँ मंदिर में आता हूँ और हनुमान जी के और राम जी के और शिव जी के दर्शन यहाँ करता हूँ। अच्छा, ए दरी कैसे आप मन का खास तरीके से हनुमान जयंती मनात हो? ये दारी तो बहुत भव्य आयोजन है। अभी आप मन देख सकत हो कि अभी भंडारा चालू होही शाम के, और अभी अभिषेक है, ओकर बाद आरती है, और लगातार सवेरे 5 बजे से मंदिर के पट खुले है, और भक्त आप मन देख सकत हो कि कतार भर हजारों हजारों भक्त यहाँ आथे और दर्शन करथे। ठीक, तो ये रहिन भक्त जेकर ले हमन बात करेन, तो अउ लोगन ले बात करबो और आप ला भगवान के दर्शन कराबो हनुमान जी के। इतिहासकार मन के मानना हे कि हनुमान मंदिर के अंदर मूर्ति ला स्थापित नहीं करे गे हे। ये मूर्ति स्वयंभू हे। हनुमान जी के मूर्ति दक्षिण मुखी हे। ऐसे मान्यता हे कि श्री राम के दर्शन बर हनुमान जी हा अपन सिर दक्षिण दिशा की तरफ घुमा ले रहिस हे। मंदिर परिसर म भगवान राम, जानकी, लक्ष्मण के अलावा राधा कृष्ण अउ शिवलिंग घलोक हे। तो संगवारी हो, हमन ह गुढ़ियारी स्थित हनुमान मंदिर म पहुंच चुके हन। अउ आप मन देखत हो कि कैसे यहाँ पे बहुते ज़्यादा भीड़ भक्त मन के दिखत हवय। त भक्त मन ले बात करथन। कहाँ ले आए हो आप मन? हमन समता कॉलोनी, यहीं रायपुर से। अच्छा, कब ले आत हो? मैं बहुत टाइम से आत हूँ, बचपन से पापा लेके आत रहिस, अभी पर बहुत समय बाद आया हूँ। कैसे ए बार हनुमान जयंती सेलिब्रेट करत हो? बस दर्शन करके, पाठ वाठ करके, जैसे। तो अउ भक्त ले बात करबो, अउ आओ चलथन। कब ले आए हो आप? कहाँ से आए हो? एक शिवानंद नगर से आए हैं, 1 घंटा से लाइन में लगे हैं सर। 1 घंटा, अतना भीड़ यहाँ पे देखे ल मिलत हे। भैया ह 1 घंटे ले यहाँ पे लाइन में लगे हैं। कहाँ से आए हो? का नाम बता? नगर, शिवानंद नगर से। लोकेश चावड़ा। भगवान के प्रति का आस्था रखथो? हाँ? भगवान के प्रति का आस्था रखथो? हाँ, रखते हैं ना विश्वास। प्रति मंगलवार हनुमान जी के जो है करीब करीब 51 लीटर दूध से अभिषेक होते हैं हर मंगलवार को। और अभी जो है हनुमान जन्मोत्सव के उपलक्ष्य में कम से कम 108 लीटर दूध के जो है स्नान करवाए हैं भगवान ला दूध से जो है। और सभी भक्त के मन्नत मनोकामना पूरा होते। शाम को भव्य भंडारा भी है और सुबह से भक्त मन के रेला लगे हुए हैं दर्शन करें। जय जय श्री राम। जय श्री राम। अभी आरती होवत हे, आरती के बाद आप ला भगवान हनुमान के दर्शन आप ला कराने वाला हन। हनुमान मंदिर वर्तमान इंदौर के जैन मंदिर के याद दिलाथे। मंदिर म दूर दराज ले लोगन दर्शन करे बर आथे। ये मंदिर के खासियत ये हे कि प्रदूषण ला ध्यान में रखत हुए इहाँ अगरबत्ती नइ जलाए जाए। वर्तमान म मंदिर ला कांच ले सजाए गे हे। भक्त मन के ऐसे मानना हे कि मंदिर म आए के बाद सब्बो दुख दर्द दूर हो जथे, जेकर सेती संझा बिहनिया मंदिर म भीड़ लगे रथे। तो संगवारी हो, अब हमन आ चुके हन भोजन, जहाँ भंडारा के जो आयोजन करे गए हे, वो ह सामग्री यहाँ जो है भोजन ह, जो प्रसादी जो तैयार होत हे, आप मन जैसे देखत हो, प्रसादी तैयार होत हे। अउ भैया ले बात करबो हमन ह कि का का यहाँ पे प्रसादी तैयार होत हे। गुढ़ियारी स्थित जो हनुमान मंदिर हे, वहाँ प्रसादी तैयार करे जात हे। त यहाँ से जो प्रसादी तैयार करत हे, मुख्य जो हवे, मौजूद हवे, का नाम है आपका? मेरा नाम विजय है, हरिओम प्रसाद हलवाई। अच्छा, ये बताओ, का का बनाथे प्रसादी में? प्रसादी में कढ़ी बना रहे हैं, चावल बना रहे हैं, पूड़ी बना रहे हैं, घी की बूंदी बना रहे हैं, घी के तेल में, घी में निकाले हैं बूंदी को, और सेव बनाए हैं। और कल रात से करीब रात भर यहाँ भंडारा का काम चला और इसके संचालनकर्ता जो है हमारे पप्पू भैया हैं, जिन्होंने यहाँ पर सबको इन्होंने बोला है कि मेरे को शाम को 4 बजे तक सब तैयार चाहिए और शाम को 4-5 बजे के बाद में भंडारा चालू होगा। कम से कम 20 से 25 हज़ार लोगों का भोजन बनने की तैयारी चल रही है। का नाम है आप मन के? महेश कुमार पिठालिया, मैं यहाँ का सेवक हूँ। ये हम लोग को मिला हुआ है पप्पू भैया महेश्वरी जी के द्वारा, और हम लोग यहाँ सेवा देते हैं हर मंगलवार को। और आज हनुमान जयंती के उपलक्ष्य में सबसे बड़ा भंडारा यहाँ हो रहा है। अभी शाम को यहाँ पर कम से कम 30 से 40 हज़ार आदमियों का खाना भोजन के लिए व्यवस्था रखी है। त संगवारी हो, आप ला दर्शन कराएन गुढ़ियारी स्थित हनुमान मंदिर के। त अइसने ही वीडियो ला देखे बर जुड़े रहो मया के बोली के संग।